रायपुर के कालीबाड़ी क्षेत्र म घलो आज चलत रिहिसे अवैध कब्जा हटाए के अभियान। 10 साल पुराना कब्जा ल घलो हटाए गिस। जिला प्रशासन और नगर निगम के टीम ह आज बिहिनिया बिहिनिया कालीबाड़ी चौक में 10 साल पुराना अवैध कब्जा ला तोड़ के हटा दिस। निगम के अधिकारी मन के कहना है कि यहाँ अवैध कब्जा के हटाए बर 2017 म ही एमन मन ला नोटिस दे गे रिहिस हे, लेकिन एमन मन अपन हिसाब से कागज प्रस्तुत करके ऐसे बताए के कोशिश करत रहिन हे कि एमन के कब्जा जउन हे, ओन वैध हे या एमन ला पट्टा पहिली ले मिल चुके हे। एकर बाद तहसीलदार के नेतृत्व में राजस्व अधिकारी मन जब जांच करिन, तो पता चलिस कि दुकानदार मन नजूल जमीन म पक्का सीमेंट कंक्रीट के दुकान बना के कारोबार करत हें। एकर बाद नगर निगम ला वास्तविक जानकारी जब मिल गिस, तो आज बिहिनिया अवैध कब्जा ला तोड़े के कार्रवाई करे गिस। ये मामला में जोन क्रमांक 3 के आयुक्त राकेश शर्मा ह बतइन कि अवैध अतिक्रमण ला हटाए बर लगातार कार्रवाई करे जात हे। जहां भी कार्रवाई चलत हे, ओमन ला पहिली ले दो-तीन घाव नोटिस दिए जा चुके हे। एकर बाद भी लोगन मन अवैध कब्जा करके अतिक्रमण के साथ में अपन कारोबार करत हें। नगर निगम के कहना है कि व्यवस्थापित करे बर ये ठेला गुमटी के कारोबार करने वाला मन ला एक निश्चित जगह में रोजगार के, और लेकिन यदि ओमन मन कहीं भी व्यस्त इलाका में ठेला गुमटी लगा के कारोबार करही या अवैध कब्जा करही, तो दोबारा ओमन के सामान ला भी जब्त करे के कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।